प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लग गे। बिदा होथे कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं किए जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान में बैठे मंदोदरी अउ रावण जात हे, रथ में बैठ के बाली अउ तारा चले लग गे। ऐ नी? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला भैया, रावण चला भैया। मंदोदरी साथ में, मंदोदरी साथ में, जावन लागे रामा, जावन लागे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। बोल दुर्गा मैया की जय। रावण चले जात रहा, त रावण के गति जानत हे मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, अगर रावण जान डारही गर्भवती हे कहिके, त मोला मरत ले मार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त मरत ले मार दिही, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक बात अउ सुने रहा मंदोदरी साधु मन करा, रावण अट्टहास करथे ना, त गर्भ खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलत दसानन डोलत यवनी, ये धरती डोलथे अउ रावण अट्टहास कर दिस, त गर्भ खसल जाथे, गर्भ बालक मर जाथे। एला सुने रहे मंदोदरी, अउ गर्भवती हूँ मैं हा, अगर रावण जानही, त जियत के मार दिही मोला। कइसे? त कहे लगे, महाराज, आपके बारे में बड़ सुने हूँ मैं हा। आप अट्टहास करथो, गर्भ बालक मर जाथे, ये धरती डोलथे। रावण हाँसे लगे, शंका हे क्या? अट्टहास करूँ? कथे, नहीं महाराज, धरती में उतार दे। धरती डोलथे, है नी, हवा के वेग ज्यादा हो जाथे, है नी, त धरती में उतार दे, त गंगा बहात रहे ओकर। मंदोदरी रथ ले उतरिस हे अउ गंगा में प्रवेश कर लिस गा। हाँ, छाती भर गंगा में। रावण हाँसे लगे, अतका भय हो गे हे। नहीं महाराज, जब अट्टहास करहू, पवन तेज हो जही, अउ तेज होही त धुर्रा उड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मैं गंगा में प्रवेश करे हूँ। काबर वो गंगा में खुसरे हे, तेरो जान। अगर धरती में गर्भपात होथे, त रावण जान डारही, मोला मरत ले मार दिही। अउ गंगा में गर्भपात होही, पता नहीं लगे रावण। छाती भर गंगा में मंदोदरी खुसरे हे, अउ जब रावण अट्टहास करिस नी, ते सही में गर्भवती रहिस ते मंदोदरी गर्भपात हो गे गा। हाँ, गर्भ खसल गे, अउ गंगा में बहाय लग गे। मंदोदरी कथे, माँ, तोला जगत तारनी कथे, आज प्राण ल बचाय बर ये पिंड ल तोर ऊपर सौंप देत हूँ। गंगा ल प्रणाम करिस अउ निकल गे। मंदोदरी अउ रावण लंका चल दिन। अब ये पिंड बहात बहात गंगा में चले आत हे। त तरी म कोन मन नहात रहा? साधु मन। कते साधु? जेकर शक्ति से मंदोदरी गर्भवती होय रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन नहात हे, हे गंगा मैया मोला लहरा ले ले रा, हे गंगा मैया मोला लहरा। ताली बजाओ। गंगा जगत तारनी हे, पाँव पर के नहाना चाहिए। चाहे कुआं में नहा, बोरिंग में, तरिया में, नदिया में, चाहे टंकी में पानी में, पाँव पर ले त नहा। अब बिना पाँव परे जजरंग ले कूदथे, उला चोट धरथे। ये ददा कहत रहा, मरत रहा। प्रणाम करके नहाना चाहिए। तब जगत तारनी गंगा, साधु मन नहाथे। तब अउ हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बुड़ो रेंगते रे। अउ ये मन आधा घंटा के 2 घंटा लगाथे, दाई मन। अइसे एड़ी रगड़थे, सी, सी करके। वो पचरी छबना उखड़ जाथे। तब नहानी खोली 250 दर जाथे। कइसे लगवाय रहे या? कथे एड़ी बड़ म सकबे तो ददा ल बाँचही वो। वो ह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला कांप, कहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़। हाँ? त तो लइका मन नहीं नहाय। आना रे, नहाहूँ कथे, नहीं नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नहीं लगड़े ददा, चपरंग ले बोरही, चल टूरा पहिर कथे, गोबर चटके रही, ते नहीं धोवाय। ददा मन नहवाही ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कहे। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे गा। लइका मन पहिली देखे ल मिले उसने बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार दुतरी के नहवाथे लइका ल। कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ला पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना तो आज बाहरे लागही ना, अउ बहारथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। कचरा छूटे रही त बाहरी में चटक दे। उहाँ धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुर्रा के हम जमा दे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सोझे। अइसे ददरिया गाबे त कोचर मोचर हो जाही, हे नहीं? हाँ। न ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जान मंजन बोजे। चाह बन गे वो, वो बोजे ही ते धार बोहा जाही ददा। चाह बन गया, ई तान जानदार वो बोजे हे। कइसे? अब बोजे बोजे उठ के थूके नहीं जाय, बखरी दहा त कइसे? वो लिपत टीकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उठ उठा पोतरी मंगना दुवार, चूल्हा चुकी देवता घाट, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब गौ माता के गोबर से अंगना द्वार लेपन करो, वहाँ लक्ष्मी के निवास होथे। कम से कम पूजा खोली ला गोबर ले लीप देवता घर ला। कइसे? अउ गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। भोरहा मत रह। एकरे सेती पूजा ठिकाना नहीं परत भई हा। पंडित देवता आगे कथा पढ़े बर सब सामान लाने हो, हाँ, गौरी गणेश बनाए हो, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लान दे, कोन जनी वो भैंसा चौथा हे के का? गाय गोबर, गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ ओकरे गोबर में लक्ष्मी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो कभी भी पूजा करवाओ ना, तो गौ माता गोबर बिना पूजा सफल नहीं होय। भले दूसरा सामान खंग जाही, बन जाही, गाय गोबर खंगही त नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिंड बहात आत हे, साधु मन नहात रहय गंगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पिंड आइस, एक झन के घेंच में अरई होगे गा, कच्चा पिंड हे वो। देखिस, कहे लगे रे, ये पिंड काकर ए? महात्मा मन कथे गंगा माँ पवित्र हे, एक काम करो, ये पके नहीं हे तो हंडी में बंद करके रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भपात हो रहा तेला संत मन हंडी में राख दिन, अब मंत्र पढ़ दिन ददा, मंत्र अभिमंत्रित। तब धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये हंडिया बंधा जाए कहे। पहली उसने चिल्ला के पढ़े मंतर ला, ये जब घटना होगे ते दिन फुसुर फुसुर पढ़थे बइगा मन। एक झन बइगा रहिस गा, पड़ोसी घर तबियत खराब होगे। बइगा ल बलाइन, चल बाबा, कइसे करत हस हमर लइका? दौड़त गिस बइगा, बइगी घलोक चल दिस बाहरी धरे धरे। अउ खनखोरी चपके, अपन के बाहरी थोरे छोड़ दिही वो दूसरा घर। चपके रहा। अउ बइगा हाथ मारिस अउ, हाँ, कहीं नहीं हो बहिनी, लान भभूत फूंक देथे। अब फूंकिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाए कि बइगिन कथे, काय काय बांधो कथे दई कहिके, वो बइगिन बाहरी धर रहा तो ओकर पाछू में चल दिस बइगा। बइगा फेर फूंकिस गा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, है नी? हाँ, मोर बांधे, मोर गुरु बांधे, कहत रहाय, उठाइस बइगिन, चार बाहरी मुठिया जमाइस ओ बइगा। तोर मुहूं कीरा परे, ओरछा के बाता टूट गे, तेर के दिन होगे, बांध रे कहत हे। अब तोर ददा नइ आवे रे, तो चंदा सूरज ला बांध दे, अइसे किहिस नी, उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। अउ मार पड़ जाए, मंतर उहिचे गा, ते बगल में रबे ते नइ जानस, हरा, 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 हरा। का, का कही तेला ते नइ जानस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र उहिचे, लेकिन घटना होगे न, तीन दिन ले फुसुर फुसुर पढ़थे, पहिली चिल्ला के पढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र अभिमंत्रित कर दिन अउ हंडी बंद करके राख दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ मंदोदरी लंका चल दे हे, रावण त्रिलोक विजेता हे, त टैक्स वसूल करे बर रावण राज राज भेजिस अपन दूत मन ला। टैक्स वसूल करत करत उही साधु मन करा आगे गा। दूत मन कथे, साधु मन कथे, "काय बाबा, हमन टैक्स वसूल करे रहेन, रावण के दूत अन। हमन महात्मा मन का टैक्स देबो जी? दुनिया दान करत तेमे हमन यज्ञ हवन करत हन, अउ का टैक्स नइ देव?" चकाचक हाथ ल गोंद दिन साधु मन के। तुंहर लहू लेबो टैक्स, बिना टैक्स वसूल करे नइ जान। त साधु मन के लहू ला झोंके बर उही हंड़िया म झोंक दिन गा, जे हंड़िया म कच्चा पिंड रहा, वो हंड़िया म झोंको। अउ झोंक दिन, साधु मन श्राप दिन, "वाह रे रावण, बड़ा दुष्ट हस, संत महात्मा से टैक्स वसूल करत हस, रक्त लेगत हस, जा मेरा श्राप है, ये रक्त से भरे हंडी जहां भी रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला श्राप मिल गे, कइसे? अउ हंड़िया ल धर के गिन गा लंका। रावण कथे, "शाबाश, टैक्स हे?" कथे, "टैक्स नहीं, श्राप दे।" कइसे? "ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" रावण गुस्सिया गे, "मोर विनाश करे बर लाने हो, रोगहा हो।" कइसे करन महाराज? कथे, "एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव, जाओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण अउ जनक शिव जी चेला हे। अब एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त रावण हार गे जनक से। ये प्रतिशोध रखे रिहिस रावण, त ओकरे विनाश हो जाए कहिके वो हंड़िया ल ओकरे राज में गड़ा दिन गा। अउ जइसे राज में गड़िस हे, 12 साल के दुकाल पड़ गे जनक के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल दुकाल, अन्न के दाना नइ होइस, पानी के बूंद नइ गिरे हे, हे नी? हाँ, कइसे करा? तब गुरु कर पहुंचे लग गे जनक, हे नी? शिष्य ल समस्या हे, त गुरु कर चल दे, ओकर निवारण हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक भगवान भोलेनाथ कर जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, बोलना लगेगा। बोल बम, बोल बम। ताली बजाओ बने। बोल, अब ये दवैया हे सावन, सब जाथे, ये काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव करिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी के आराधना करो तो बने नारा लगाओ दादा, कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम तो बोल बम केन ते हमला ऊंचो पैसा मिलिस अइसने। काशी गेन त उतरे उतरेन बनारस में, अउ रेलवे स्टेशन उतरबे, वो आगू में हनुमान जी मंदिर हे काशी में, अउ उतरेन 7 बजे उतरेन, त हनुमान जी के आरती चलत रहा, हमर बेग वेग ल उही कर ले गेन। अब आरती धर के निकलिस, पंडित कथे, "कहाँ से आए हो जी?" कथे, "छत्तीसगढ़ से।" "भजन जानते हो?" "लान ना, हमर तो ठेका हे वो हके।" अब सब छत्तीसगढ़ के मन बोल बम गे रहा काशी, कोनो रेलवे के इंतजार करत हे, कोनो उतर के सुते हे, हे नी, कोनो जल चढ़ा के आत हे। अउ ओतकी जुवार हमन शुरू करेन भजन, त यूपी में एक सुर के गाथे हमन। यूपी के गाना अलग हे, भजन हमर छत्तीसगढ़ के अलग हे। अउ शुरू करेन हमन गा, ए नान वाले बाबा, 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 ए नान वाले बाबा। आओ, पति पत्नी हमन, अब ये मन पति पत्नी, ये मन, हे नी, ये ढोलक बजइस, एकर घर के गोला धरिस, हमर घर के मंजीरा में पेटी, चार झन में होगे पार्टी। कइसे? अउ चल गे, भजन चलिस, रहा पैसा, सब बोल बम वाला नइ देत, हमर तो हर सही लागथे भैया, हे नी, ये तो कुड़ेरा वाला यार, तीन पैसा, हे नी, एक पेटी पैसा, पाँव परे बने करे महाराज, आना जाना सब ला दे दे के हम, मैं काशी में गे हूँ, वहाँ आना जाना पैसा मिल गे हमला, त इसने जगह थोरे छोड़बो यार, देखत हस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के नाम गाय के जरूरत हे बाबा, वो कहाँ कहाँ तोला दे दिही नी। हाँ, वो ओकर कृपा हे। मैं पहिली बताएंव का, ते नारायण के चरण ला धर, लक्ष्मी तोर कर रही। बेटा ला धनवान मत बनाव जी, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन वेद पुराण कहाथे, बेटा ला गुणवान बनाव, धनवान मत बनाव। हमन आजकल धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे अउ ते मरबे त हम सब्बो सट्टा खेलबो। का काम के तोर धन बनाए हे ते? तब पुत्र हे नी, सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र हे तब का धन संचय। कइसे? पुत्र कुपुत्र होगे तब वो धन संचय मत करो, बर्बाद करो। अउ पुत्र सपूत हे तो ओकरो बर धन संचय मत करो, ओकर गुण से लक्ष्मी का आगमन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे नी, त आजकल हमन पुत्र ल धनवान बनाए बर जुटे हन, हे नी, चुंदी झरत ले कमाथा, मरत ले। अब ते मरबे त हम सब्बो सट्टा खेलबो, हाँ? हमर आंखों देखी बात हे, कई ठन केस हे। कइसे? गांव के नाम नइ बतांव, घटना ल बता दे। लखपतिया कहत लागे, चार पांच झन बेटा ओकर, अउ पहिली उंकरे घर देवारी में सोहई बंधाय, उहां ल गांव भर फूटे, है नी? अउ डोकरा मर गे, बांटा हो गे, अउ बांटा होइस तहन बड़े बहू किहिस, मैं सपना में दई ट्रैक्टर लेथन कहिके, वो खेत खार ल बेच के ट्रैक्टर लिस, ट्रैक्टर घलो खिंचा गे, अभी पंचर बनात हे। अइसनो नारी घलो का काम के कथों जी, हम बर्बाद करे काम करिस। ओ खेत रहतिस ते कम से कम अउ नहीं बनी भूती ठेभत रहतिस, त ओ खेत ल बेच के ट्रैक्टर लिस, ट्रैक्टर के किस्त नहीं पटिस, ट्रैक्टर घलो खिंचा गे। आज वो बनी जात हे, घर वाली वो पंचर घिसत हे, मर लखपतिया कहाय ते अब भिखारी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उसनो नारी नहीं होना चाहिए, है नी? पति ला बाप बना दे तब लक्ष्मी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप मन ला गृह लक्ष्मी कथे, वो गरीबी परिस्थिति में जीवन यापन करत हे ना, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बीता, अउ तोर स्थिति तइसने तेहा ओला आगे बढ़ा, तब तो ते लक्ष्मी हा। कइसे? त आजकल तो कहीं हो, हमर बर लुगरा चले। लेबे नहीं, सब झन पहिरही त हमन मरत रबो, देखत रबो, कहे। त गा, आजकल वो गाना बने उसने, त गा, मोर बर ले देते राजा, लुगरा, पैरी, सोन के नथुनी, मोर बर ले देते राजा, लाल लुगरा, पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले, बजान वो, तुहरे बर गात होते हैं। अउ तुमन बजहू दया मन, ददा मन घलोक दया करे, ले देने आ तमाशा मत कर। मोर बर ले देते राजा, लाल लुगरा, घुंघरू पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाल लुगरा, घुंघरू पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर बिहाए हा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन के नथुनी। दुर्गा मैया की।